जय जोहार। पब्लिक पोस्ट में आपका स्वागत है। अन्याय अत्याचार एक सामाजिक अपराध है, उसी प्रकार अन्याय सहना भी एक अपराध है। हाल की घटना जिसमें जिले की दो आदिवासी महिला अधिकारियों को रहस्यमय तरीके से मौत के घाट उतार दिया गया, यह वर्तमान, आने वाले दिनों और आने वाली पीढ़ियों के लिए एक चेतावनी है। जो भी हो, बिरसा क्रांति जनजागरण परिषद और बिरसा सेना सुंदरगढ़ जिला समिति इस अन्यायपूर्ण उत्पीड़न के खिलाफ एक सामाजिक आंदोलन के लिए कमर कस रही है। इस बार बिरसा सेना आपके ईमानदारी से सहयोग और समर्थन की आशा करता है। मैं आनंद धनवार हूँ। मैं एक सोशल एक्टिविस्ट हूँ एंड हम लोग आज खास करके सुस्मिता मिंज का मामला लेके बैठे हुए थे, खास करके बिरसा सेना। एंड बिरसा सेना, I am telling you that it is the watch dog of tribal society। तो ये गंभीरता के साथ बिरसा सेना इनको निरीक्षण कर रहे हैं, देख रहे हैं हमारा समाज में क्या क्या घट रहे हैं। तो फिलहाल जो सुस्मिता और जो लुगुन के बात आए, इनको हम लोग बहुत गंभीरता के साथ हुए। हमारे संगठन, राजनीतिक संगठन और कुछ भी संगठन कुछ भी किए, वो अलग बात है वो। That was the first chapter। Now we are going to start the second chapter, that is Susmita movement part two, okay? And Susmita, that is the full form। It is now, Susmita is not a particular, एक व्यक्तिगत नहीं रह गए सुस्मिता। Now it is an organization, Sundargarh United Social Movement Initiative for Tribal Autonomy। Tribal autonomy, it is our constitutional right। That is Fifth Schedule area और ये हम लोग अपना हक मांग रहे हैं। हमको मालूम है कि हमारा सुस्मिता को इन्होंने और जिंदा नहीं देगा। न्याय भी देंगे तो हमारा सुस्मिता ना जिएगी, ना आदिवासियों के ऊपर अत्याचार बंद होगा। तो we condemned whatever being happen till now। इसको हम लोग निंदा करते हैं और हमारा प्रयास यही है कि आइंदा इस तरह का ना हो, हमारा आदमी के ऊपर, ट्राइबल के ऊपर में इस तरह से ना हो। इसीलिए हम लोग बिरसा सेना इसके लिए यही कोशिश कर रही कि इनमें जो इन्वॉल्व हैं, वो ट्रुथ सामने आना चाहिए, पर्दाफाश होना चाहिए। और दूसरी बात यह है कि आइंदा सुंदरगढ़ जिला में आदिवासियों के ऊपर में इस तरह से बेरहम से अन्याय नहीं होना चाहिए। इनके लिए बिरसा सेना मजबूती से इनको हम लोग इनका रणनीति बना रहे हैं और हम लोग जब तक इनका न्याय नहीं मिल जाता है, इनमें जो दोषीदार हैं, जो गुनहगार हैं, जब तक इनको पर्दाफाश नहीं हो जाता है, तब तक बिरसा सेना का लड़ाई रहबे करेगा। And very soon, from Birsa Jayanti onwards, we are trying to make it a social movement, social movement Birsa Ulgulan, Birsa Ulgulan. और मैं यहाँ के जितने बुद्धिजीवी हैं, जितने हमारे सुंदरगढ़ के आदिवासी हों कि आदिवासी का हित चाहते हों या तो सुंदरगढ़ में जिनका पालन पोषण हो रहा है, जो यहाँ आके यहाँ से ऐशो आराम कर रहे हैं, their first and top priority is to see the what I mean to say, उनका जो सुरक्षा और उनका माने उनका हित को टॉप प्रायोरिटी देना चाहिए। और जो भी यहाँ का सुंदरगढ़ का हित, आदिवासी को हित को नहीं देखे हैं, they must be kick out, they must be kick out। This is the warning of Birsa Sena। एक चीज है, हमारा समाज भले शिक्षित हो गए हो, भले पैसा कमा भी रहे हो, but I will say that they are not alert। Bhim Baba, be educated, organize and agitate। वो चीज़ होना चाहिए और अपना हक के लिए, अपना लड़ाई के लिए, अपना गांव के लिए, अपना भाषा के लिए, अपना संस्कृति के लिए उनको कभी नहीं भूलना चाहिए। It is really matter of regret that those who are our tribals, those who are leaving the villages and coming and settling their life luxuriously in the town, they should not forget that they have come from that village। वो समाज से आए हैं और वो गांव से आए हैं। वो गांव को और उस समाज को नहीं भूलना चाहिए कि बिरसा सेना को सपोर्ट करना चाहिए। सुस्मिता movement, Susmita movement, it is not only, ये व्यक्तिगत के लिए मूवमेंट नहीं है, it is the movement for the Sundargarh। I am again repeating it, Sundargarh United Social Movement for Tribal Autonomy। Our ultimate goal is to gain tribal autonomy। We are not hankering of the justice कि उनको न्याय मिल जाएगा, हम सुस्मिता को न्याय भी मिल जाएगा तो हम लोग को सोशल जस्टिस नहीं मिलने वाला है। Social justice we mean यहाँ का इकोनॉमिक फ्रीडम। हमारा यहाँ का जितने भी खान खदान, फैक्ट्री सब ले जा रहे हैं, लेकिन माने मार्क्स बोलते हैं कि economic inequality is the root cause of so all social evils। तो यहाँ पर हम लोग का यहाँ का अपना ज़मीन जगह और हम लोग यहाँ पर जो हम लोग रह रहे हैं, यहाँ का खदान का सबका they are enjoying. हाँ, कोयला का बात लीजिए और ये आपका हिमगिर का बात लीजिए, वो लोग सबसे ज़्यादा रॉयल्टी दे रहे हैं, लेकिन they are being neglected और उनका पैसा को बाप का पैसा का जैसे मनमौजी खर्चा कर रहे हैं। एंड our लोक रिप्रेजेंटेटिव्स, लोगों का रिप्रेजेंटेटिव्स और the intellectuals, they all are silent. It is really matter of great regret. So only one thing I repeat, they must be awake. शिक्षित हो गए हैं, एजुकेटेड हो गए हैं, लेकिन जागना जरूरी है और जब जागे तब सवेरा। जग जाइए, सवेरा कीजिए and let us come for नया जागरण, बिरसा क्रांति जन जागरण परिषद। इसी के लिए बिरसा क्रांति हम लोग बनाए हैं। ये बिरसा सेना यूथ विंग है और बिरसा क्रांति एक रिवोल्यूशन हम लोग लाना चाहते हैं। इसीलिए लोगों को जन जागरण, हम लोग जगाने के लिए कोशिश कर रहे हैं और हमारा प्रयास रहेगा and we must be success, I think. और मैं कोशिश करूंगा और सबों को अपील कर रहा हूं that कम से कम यहाँ के सुंदरगढ़ के हवा, पानी, जल, जमीन, जंगल से बढ़े हुए, पले हुए, नौकरी पाए हुए सब आदिवासियों को मैं अपील कर रहा हूँ, यहाँ के मूलवासी को, आदिवासी को, दलित को कि ये बिरसा सेना को प्लीज़ स्ट्रेंथन बिरसा सेना एंड बिरसा क्रांति, just to save the future and the future generation. Thanks you all. मैं विपिन किशोर तिर्की, सुंदरगढ़, राउरकेला, उड़ीसा से और मैं गोटे social reformer, trainer, leader, motivator है को। और आज हमरे यह लगिन काम करा थी कि 75 साल से ही आदिवासी गुलाम बन के जिया थे और बहुत ही खतरनाक तरीके से गुलाम बने के जाते हैं। उमन कर जल, जंगल, जमीन तो जाते है, लेकिन साथ ही साथ उमन कर जान और जिंदगी और उमन कर छुआ मन कर जो भविष्य है, वो भविष्य पूरे तरीके से ख़त्म हो के जाते। और इस सब बात मन के समझते हुए, बुझते हुए हमरे यहाँ काम मन के आगे बढ़ात ही और प्रयास करत है कि सब आदिवासी मन आइज जागरूक होबे, अपन हक अधिकार के जानबे, जोन हक अधिकार के लुकाए के रखल जा है। लुकाए के रखल जा है मतलब देखा, संविधान में हमार लगिन बहुत सारा विशेष अधिकार मन देवल जा है, जेकर से कि हमरे मन बढ़िया से फलाप फुलाप और हमारा डेवलपमेंट होए के पारी। लेकिन आज संविधान हियाँ फूटी कौड़ी भी लागू नहीं हुई है। सीधा सीधा मैं कहत हूँ कि आर्टिकल 244 जो ना है, फिफ्थ शेड्यूल जो ना है, हमरे कहा थी आर्टिकल 244(1), ये गोटे फिफ्थ शेड्यूल है के तो ओकर में इतना सारा ज़बरदस्त विशेष अधिकार सब देवला है। वो सब चीज़ के हमरे नहीं जाने के कारण से आज का होला कि हियाँ सब मन आज बाहरे से कर आवला आदमी मन, जे मन कर हियाँ ढुके रहे और कुछ भी हियाँ व्यवसाय करे और व्यापार करे, बिजनेस करे, सब चीज़ माना रहे, लेकिन फिर भी हियाँ उमन ढुक के रहलाएँ और हियाँ एखन तीन तीन पीढ़ी उमन के हियाँ बीत गेलक। तो हमार जोन जगह जमीन गेलक, उ मन कर एखन फैक्ट्री जोन चलाते या फिर तो जो भी हमार जो नस्ल कर बात, एक ठो एक जन के नौकरी भेटलक, फिर दूसरा नस्ल के तो ओकर से गिनती चुनती से एक दू जन के भेटलक, फिर ओकर बेचर के नहीं भेटलक। मतलब जमीन चल गेलक, फैक्ट्री रही गेलक और पीढ़ी दर पीढ़ी उहे फैक्ट्री में उमन कर छुआ पुता, उमन कर छुआ पुता, उमन कर छुआ पुता, ओहे चेयरमैन एखन बाप रहे, फिर ओकर बेटा हो गेलक, फिर ओकर बेटा, उ सब चलाते, उमन के लगिन सब बेरा रहलक, लेकिन हमार जगह जमीन चल गेलक। तो ये तो बहुत बड़का धोखा है कि बेईमानी है। जब तोहरे लीज में लेके आए रहा तो लीज में कैसे लेके आए रहा, फिर काले के मालिक बन गेलक? सवाल ये भी है कि पंचायत व्यवस्था के मना कर रहे, म्यूनसिपलिटी व्यवस्था के मना कर रहे। मैं सोचन विशेष तौर पे आदिवासी जिंदगी के आज बगड़ाए में और मन कर संस्कृति, भाषा, परंपरा, सब चीज़ के बगड़ाए में दुई ठो चीज़ कर खास आता है। ये तो फर्स्ट, पहला तो ये जन पंचायत व्यवस्था, दूसरा हमार म्यूनसिपलिटी व्यवस्था। एक के जब संविधान में मना कर रहे कि हियाँ लागू नहीं होए के चाहिए, तो का लेखे लागू होलक, कैसन लागू होलक? तो हमार आबा दादा मन उ बेरा तो नहीं जान रहा है, हमार दादा परदादा मन नहीं जान रहा है और उ बेरा इमन ठैक देला इमन के। लेकिन एखन तो हमरे सब चीज़ के जाना थी। हमरे के संविधान पढ़े के पीछे पता चलला कि यहाँ तो बिल्कुल कोनो लागू ही नहीं हुई है और जब लागू नहीं हुई है तो हमरे आज़ाद का लेखे होली और स्वतंत्रता, रिपब्लिक का लेखे होलक? संविधान के हमरे कहा थे कि भाई, 1950 में संविधान लागू ही रहे और एगो लोकतंत्र है कि रिपब्लिक है के, लेकिन जब संविधान के लिखल लागू ही नहीं हुई है तो रिपब्लिक कैसन होलक और यहाँ आज़ादी अधिकार कैसन होलक, हमरे के बतावा। तो मोर नज़र में आदिवासी मन के यहाँ पूरी तरीके से गुलाम बनाए के रखल जा है। उमन कर जल, जंगल, जमीन कर साथ साथ आज जोन घटना घटे सुस्मिता वाला, ई गोड़ एहे म्यूनसिपालिटी, एहे कलेक्टरेट सिस्टम, एहे ब्रिटिश कर सिस्टम और एहे सब कर वजह से आज इस अन्याय अत्याचार हुआ थे। अगर संविधान के सही ढंग से लागू करल जा रहा तक आज ई देखे के नहीं पड़ रहा तक। तो सुस्मिता के ना सिर्फ वो जमीन विभाग में रहे, वो मन के समर्थन नहीं करत रहे, जो भी हुआ हमरे देखली और कोई अंधा भी कही ओकर जो डेड बॉडी के देख के कहे पर हमरे फोटो मन देखी और वो फोटो मन के हमर नेता मन भी देखवात रहे प्रेस कॉन्फ्रेंस करके। तो हमें कोई अंधा भी कहे पड़े कि सुसाइड ना लगे, बहुत ही योजनाबद्ध तरीके से ओके हत्या करल जाए है। ये केहू भी कहे के पर, जाने के पर में और ई लेखे। लेकिन आज न्याय लगिन हमरे के लड़े के पड़ा थे, ई न्याय लगिन लड़े के पड़ा थे और संघर्ष करे के पड़ा थे। ई भी तो सबूत है कि गुलामी के। तो हियाँ ई बात के सबके जाने के पड़ी और बुझे के पड़ी कि हियाँ हमरे मन के गुलाम बना के रखल जाए है और सबके ई का लेकिन सोचे के पड़ी कि का हमरे मन ई गुलामी लेकिन मंजूर है, एक तैयार रही, ई गुलामी मंजूर है? दिल से जवाब अभी नहीं, मंजूर नखे। अगर मंजूर नखे होले हमरे के आज निकले के जरूरी है घर से और इका लगन काम करे के भी जरूरी है। दूसरा बात, हमरे बात करा थी आज न्यू वर्ल्ड ऑर्डर के। आज हमारे मुख्य तौर पे न्यू वर्ल्ड ऑर्डर और बहुत सारा संवैधानिक अधिकार है, जिसमें नहीं बता आर्टिकल 275 डायरेक्ट फंड और ओकर पीछे में तोहर फॉरेस्ट राइट एक्ट 2006 है, पेसा कानून बन रहा है। तो बहुत सारा जब वो सब पूरा का पूरा 1% भी लागू नहीं होला, मतलब आर्टिकल 244 के 1% भी लागू नहीं होला, तो ये सब जो एक्ट बन रहा है, ओकर का मतलब? आज सब चीज़ लगिन लड़े के पड़ा थे, सब चीज़ लगिन आपके माने अधिकार के छीने के लगिन कोशिश करे के पड़ा थे। ये कौन सा स्थिति है कि ये गुलामी का स्थिति है कि लड़े के पड़ा थे? अरे, आज़ाद आज़ाद हो गया, फिर काहे लड़े के पड़ा थे, है नहीं? तो आज हमरे न्याय कर मांग करा थी और न्याय के लेके हैं राहब कहा थी। जौन घटना घटित है, जौन हत्या हुई है, ओकर हमरे बिल्कुल भी बर्दाश्त नहीं करब और इकर न्याय लेके हैं राहब। और बिरसा सेना, रौरे मन सुन ली कि बिरसा सेना जौन हमार बहन है और ओकर लगिन न्याय लेके है राहब कह के मन दृढ़ निश्चय कही रहे। और हमरे मन इस संगठन के साथ में आई सब यूथ मन के, जितना भी आदिवासी यूथ मन के हमरे गोटे मौका देवा थी और न्योता भी करा थी कि आवा, बगरस बगरस संख्या में अपन जल, जंगल, जमीन लगिन, अपन वाहन बेटी लगिन, अपन न्याय लगिन, अपन अधिकार लगिन आज सब मन जागरूक हो जावा। और यदि आज नहीं हुआ थी होले कल यूथ मन के और मन के जौन भविष्य, छुआ मन के जौन भविष्य है, बहुत खतरनाक स्थिति हो जाई। और उसन स्थिति यदि हमरे नहीं चाहते होले आज सबके आवे का है, जुड़े का है, काम करे का है और न्याय लगिन जौन मांग हमरे करत थी, वो चीज़ के हमरे के न्याय स्थापित करे के लगिन यहाँ काम करे का है। मेरा नाम है मोहम्मद इरशाद अंसारी। मैं कुकड़ामुंडा पंचायत से बिलोंग करता हूँ। आज यहाँ एक मीटिंग हम लोग रखे थे राउरकेला में, इसलिए रखे थे कि सुस्मिता मिंज का जो मुद्दा है, वो धीरे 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 दबता हुआ चला जा रहा है और ये वीर बिरसा सेना जो है, इस मुद्दा को दबने नहीं देगा। हम लोग आज प्रिपरेशन के लिए मीटिंग रखे थे। आने वाला कल में हम लोग बहुत संख्या में इसके बारे में हम लोग बाहर निकलेंगे, जब तक हमें न्याय नहीं मिलता है। मैं विभा मिंज, बिहाबांध टानाटोली से हूँ। जब तक सुस्मिता को न्याय नहीं मिलेगा, तब तक हम लोग ये क्रांति को नहीं छोड़ेंगे। बिरसा सेना इसके साथ में खड़ी है। आदिवासियों से जुड़ी खबरें देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और हमें इंस्टाग्राम, ट्विटर पर फॉलो करें। लाइक, कमेंट करें और ज्यादा से ज्यादा अपने दोस्तों के साथ हमारे वीडियो को शेयर करें। धन्यवाद।